गरीब आदमी है, कहाँ जाएगा ये लोग अभी? हाँ? कहाँ जाएगा ये लोग? न जमीन है, न कुछ है, कहाँ क्या करेगा? एगो बेटा पागल है, एगो कहाँ कहाँ जमीन खाता है? कहाँ जमीन खरीदेगा? कहाँ बैठेगा ये लोग? जब तक हमारा ससुर यहाँ पर है, इसका ससुर था ना, जंगल फाड़ के बैठा है यहाँ पर। झोपड़ी घर था, जंगल फाड़ के यहाँ बैठा था। उस टाइम कहाँ गया? अरे कहाँ लगा? साला मरी, साला मर जाए। फिर जिंदगी में नहीं रही, मर जाए। मार बना, सब मरी, सब मर जाए। আর কোনো দিন ভালো হবে না রে ভগবান। এই আছে বাচ্চা মা কালী, সব বিচার করি মা। আমাদের বাবা তো বিচার করি বাবা। আমার নাতিকে ঘর ভগবান নয়া টিন লাগালো। আমার নাতি করে বাবা পয়সা করে দে বাবা, ঘর বানাবে। जब केकरो सपनों कर आसियाना टूटेला तो दुख तो होएली। बहुत सारा परिवार घर से बेघर हो जाएला, चाहे बच्चा हो, बूढ़ा हो, घर से बेघर हो जाएला। और लेकिन हमरे के ई भी जाने के जरूरी है कि जे अवैध तो अवैध ही होएला, चाहे कानून के सामने अवैध तो अवैध ही होएला। हमरे में इस समय उपस्थित आई एथलबाड़ी में, जहाँ एगो घर के टूटते हुए हमरे में देखती और जानकारी मिलला जे इस घर के लगभग कई सालों से ई घर के रूपे केस चलत रहलक और ये पहली बार है कि डुअर्स के इतिहास में जे कोर्ट में केस लड़े के बाद में एगो ट्राइबल व्यक्ति केस में कोर्ट में केस लड़लक और ओकर बाद में जीते के बाद में आए एगो नॉन ट्राइबल कर यहाँ घर टूटत है। हालांकि काफ़ी दुख आहे उस परिवार में, लेकिन फिर भी ये पहली बार है कि जे यहाँ कोर्ट में केस जीते के बाद में आज एगो नॉन ट्राइबल कर घर टूटे। हमने देख सकला जिस प्रकार से यहाँ जेसीबी चलत है और यहाँ जेसीबी चलाए के घर के टुटाल के लगी। घर के जिस प्रकार से टुटाल जाए, हमने देख सकेला जे बहुत ही दिन से इस जमीन के ऊपर केस चलत रहे। बहुत दिन से, काफ़ी दिन से केस चलत रहे। लगभग 15 से 20 साल से लगातार केस चलत रहलक और आज फाइनली कोर्ट से ऑर्डर अलग कि घर के टुटाई कर लेकिन और आज यहाँ जेसीबी चलाई के इस घर के टुटाई देवल जा है। और काफ़ी परिवार मने यहाँ जे जिस ये घर का जो परिवार वाला रहे, वो मन दुखी है। हमरे मने यहाँ कर जे ऑनर से ही बात कर ली तो हमरे उनके जानकारी मिलक जे ये घर कर परिवार वाला मने उमन कर सहयोग कर, लेकिन ये घर के हटाए के दूसरा जगह देवे कर भी बात कर रहा है, लेकिन काफ़ी अनबन होने के कारण से, बात नहीं मिले के कारण से यहाँ ये घर के इसमें ही टुटाई देवल के बात नहीं मिलला के और ये घर कर बात और का है, हमरे मने जरूर उमन से परिवार से ही बात करो। उमन का परिवार जेकर घर टूटे वो परिवार से भी और जे मने इस केस के जीत चुका है उस परिवार से भी हमरे मने बात करके जानकारी लो। किसी आए हैं? लड़की लोग, लड़की लोग, इन लोगों को बाहर निकालो। चलिए, खड़ा उधर से। चलो। अरे, दूर में। এটা গ্যাস ওকে আছে। ये जो आज का घटना हुआ, हाँ। घर तोड़ गया, क्या बोलना चाहेंगे? क्या हम लोग उतना दिन से बैठा हुआ था ये ज़मीन में, आज आके तोड़ दिया। अभी हम लोग कहाँ जाएंगे? और ये ज़मीन पे हम ही लोग का है, पहले पहले हम लोग का ही था, तो अभी आज आके तोड़ दिया। अभी मतलब छोटा छोटा बच्चा है मेरा, छोटा एक बच्चा है। माँ था घर में, माँ भी हॉस्पिटल में एडमिट किया हुआ है। मतलब ये देख के, मतलब अगर हार्ट अटैक हो जाता तो क्या हो जाता हम लोग का? अच्छा, इससे पहले आपको दूसरा जगह घर देने का ऐसा कुछ बात हुआ था? नहीं। परिवार का? नहीं, ऐसा बात बोलने से तो हम लोग खुद मान जाता है हम, हाँ, अच्छा बात है, दूसरा जगह दे रहे हैं, मान जाते हैं हम लोग एक। आपको कोई नोटिस मिला था तोड़ने से पहले? नहीं, कोई नोटिस दिया नहीं है हम लोग। एक बार भी नोटिस नहीं दिया गया? नहीं। अभी आप लोग कहाँ जाएंगे यहाँ से? अभी क्या करेंगे? अभी यहाँ पर रहना पड़ेगा। बच्चा, छोटा बच्चा है मेरा, 2 साल प्लस बच्चा है छोटा एक, उसको लेके यहाँ पर रहना पड़ेगा। किसी के घर में तो रहने नहीं देगा ना किसी को। आप क्या करते हैं काम? हम एफसीआई गोदाम में, चावल गोदाम में काम करते हैं। आपका नाम? मेरा नाम शिबू सदा है। ये घर टूटा हुआ तो मेरा ये शिशु जुमरा का है, शिशु जुमरा बिस्तर, शिशु जुमरा का। तो ये जो व्यक्ति जो बैठा हुआ है, ये व्यक्ति बहुत साल से है, 40 साल से पहले से ही है। हम लोग 40 साल से यहाँ पर है, तो 40 से पहले उन लोग थे। सब बच्चा का जन्म यही हुआ, घर भी यही था। तो ये ज़मीन दूसरा और किसी का था। एक दाग का नहीं था। वो जो उनका जो ज़मीन जो खरीद जो अभी कंप्लेन किए हैं, केस किए हैं, उनका ज़मीन यहाँ नहीं था। इनको यहाँ जंगल जोड़ के कोई एक सोराई बल के कोई थे, वो बैठाए थे उनको। और पट्टा उट्टा भी था, उनका पेपर था। वो पेपर उनका गरीब होने का कारण वो भेन निकालने के लिए वो बैंक में दिए थे। तो बेलोर ऑफिस में भी उनका रिकॉर्ड तो होना चाहिए, लेकिन बेलोर ऑफिस में आग लग गया था, तो उनका कोई पेपर उधर नहीं मिला। तो भेन निकालने के लिए कोई बैंक से भेन निकाला था, तो वो बैंक में ही कागज़ है, इन लोग निकालने नहीं सका, क्योंकि ये लोग गरीब है, पढ़ा लिखा कोई नहीं है। कोई पागल है, कोई कैसा है। लड़का भी एक 19 साल का लड़का पागल है। घर में सब कोई वैसा आदमी है, करने वाला ऐसा कोई नहीं था। तो उन लोग सोचा, हम लोग का ज़मीन है, क्या होगा, हम लोग छोटा घर बना के बैठा। घर भी पंचायत से दिया गया है। मेरे ही टाइम में हम पंचायत से ये घर मिला हुआ है, ये सरकारी घर है। तो ये सरकारी घर बना के वो लोग बैठी है। कैसे करके भी वो लोग गुजारा चल रहा था। तो उन लोग बाद में आके ज़मीन खरीद के उन लोग रिकॉर्ड करने जब गए, तो इनका देखा कि वहाँ पर कोई इनका रिकॉर्ड नहीं है, तो इन लोग भी इस ज़मीन को भी टान के अपना खतियान में डाल लिया। असल में का रहे, ई मन पड़ोसी है का, पड़ोसी कर हैसियत से मैं पड़ोसी कर बात ले उ मन के कह रहा, एक किनार में तोहरे कर घर बनाए देबू, तीन ठो रूम कर घर बनाबो, लेट्रिन बाथरूम सब बनाए देबू, साथ में पानी भी देबू कह रहा। और छुआ मन कर पढ़ाई लिखाई भी हमें करवाए दो, लेकिन साइड में मैं घर बनाए देबू। जब तो घर बनी तब तो यही घर में रहबा। जब ये टूट जाई, बन जाई होन से तोहरे यहाँ से चल जाबा हुआ। ये बात में कह रहा। वो मन तो कहा था मोके, ये जमीन में तो हमरे का जमीन में पाँव रख करके तो बिल्डिंग में चढ़ी इसला। और सबसे बड़का चीज, ये जो महिला है एक जल्पना सादा, वो तो मोर ऊपर नारी निर्यातन कर केस भी कर रहे। नारी निर्यातन कर केस करके उमन थाना में दे रहा है। उकर बाद में हमरे के मजबूर होए के होला जे हमरे ई मान के ऐसे नहीं हुआ, जबकि सब कुछ देवे के लिए तैयार रहो सब कुछ। उकर बाद में हमरे के कोर्ट में जाकर जब ये फैसला हो जाता तो कोर्ट में जाकर जरूरत का रहे? कोर्ट में जितना खर्चा हुई है, उकर से उकर घरे बन जाता। तो सेकर से मोर कहे के जे हमरे उमन कर अच्छाई ले सोच रही, लेकिन उमन नहीं सोच और कोर्ट में हमके जाए कर फैसला करे के पड़लक। और कोर्ट में जाए के लिए फिर भी उमन हमरे के कहा था, वहाँ जाने से भी क्या होगा, कुछ नहीं करने सकेगा। हम लोग यहाँ का पूरा गांव एक साइड में है, ऐसे मौके कहे के शुरू कर लाए। तो मोए कहलो, देख, प्रशासन कर माध्यम से हमरे घर के तोड़ा थे, हमरे कोनो नहीं कही रही, प्रशासन ओके तोड़ा थे। कोर्ट कर आदेश कर अनुसार पुलिस मन आए करके अपन कर्तव्य के निभाए करके के तोड़ हैं। सेकर से एखन हमरे कर जो है कि ठाव बिल्कुल क्लियर होके चाहिए। जितना भी सामान उमान रखे हुआ, उस सामान के भी हटाए के चाहिए, ताकि वो ठाव एकदम क्लियर हो जाए, ताकि उमन कोनो दखल अंदाजी करे नहीं पार पाए। वहाँ जितना भी सामान है, ओके हटाए करके कहाँ रखबाएं, उमन जान पाए। और जे मन उमन के सहयोग करत रहले, उमन उमन के ठाव देबाएं। उमन उमन के जे भी करे के उमन करबाएं, हमरे कोनो करे के नहीं पारब। काले प्रशासन हमरे के जे कोर्ट कर आदेश कर अनुसार प्रशासन जे कह रहे, उस चीज से हमरे हटक नहीं पारीला। उमन कर तो कहना है कि उमन तो लगभग 50-60 साल पहले से उमन रहते हैं। उमन को उम्र उतना नखे, ईमन ओसन कहा से तो थोड़े हुई, ओसन कहा से नहीं हो पंचायत रहा। मेंबर भी कला और गांव वाला भी कहते हैं। गांव वाला कहे के नहीं। और सबसे बड़का चीज तो हमरे का ट्राइबल लैंड है के ट्राइबल लैंड, ट्राइबल लैंड में दूसरा जगह के आदमी तो बैठे नहीं पारेला। ट्राइबल लैंड है के तुम्हें कितना साल से बैठे, हमके वो फैक्टर ना रहे। ट्राइबल लैंड है के ट्राइबल लैंड के ऊपर इलीगल तरीका से आज तो रौरे मन तो देखे के पारला, कैसे नहीं मान कर हल्ला चिल्ला, कैसे का बोलत रहा है। मोर ऊपर नारी निर्यातन कर केस कही रहे के तो कोनो नहीं कहा था ईमान। तो मोर यह कहे के जे हमरे ओर से उमन के ऑफर देवल रहे, उमन नहीं मानले, तब कोर्ट में हमरे के जाए कर मजबूरी होए के पड़लक। और कोर्ट में जाए करके हमरे के जे डिसीजन होलक, वो हिसाब से काम करल जाए। रौरे का परिचय? मोर नाम जेरोम लकड़ा है। मोर अबा का नाम लेट फिलिप लकड़ा।